करतार सिंग दुगल दी कहाणी है करामात ते फिर बाबा नानक विचरदे विचरदे हसन अबदाल दे जंगल विच्चा निकले गर्मी डाड़ी सी चिल चलाउंदी होई तुप जिवे काँ दी अख निकल दी होवे चमी पासे सुनसान पत्थरी पत्थर रेत ही रेत चलसियां हुईयां चाडियां सुक्के द्रखत दूर दूर तीक कोई बंदा बनियादम नसर नहीं सियोंदा ते फिरम मी मैं हुंगारा परया बाबा अनानक अपनी त्यान वीच मगन तुर दे जारे सन की मर्दान्यनू प्यास आन लगी पर उत्थे पाणी कित थे बाबे ने केहा मर्दान्या सबर कर ले अगले पिंड पुझ के तु जितना तेरा जी चाहे पाणी पी लवी पर मर्दान्यनू ते डड़ी प्यास लगी होई सी बाबा अनानक ए सुन के फिकर मंध हुए इस चंगल विच पाणी ते दूर दूर तीक नहीं सी ते जदो मर्दान्या अड़ी कर बेंदा ता सब लई बड़ी मुश्किल कर देंदा सी बाबे ने फिर समझाया मर्दान्या एथे पाणी किते भी नहीं तू सबर कर ले रब दा पाणामन पर मर्दान्या ता ओथे दा ओथे ही बैठ गया इक कदम होर उस तो अग्गे नहीं सी तुर्या जान्दा बाबा डाड़ा जिच पया गुर्णानक मर्दान्या दी जिदनू वेख मुढ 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 मुश्कर आंदे हैरान पैहुंदे आखिर जदो बाबे ने मर्दान्यनू किसे कॉली विच आंदे ना वेख्या ता ओँ अंतर त्यान हो गए जदो गुर्णानक दी आख खुली मर्दान्या मच्छी वांग तड़फ रिया सी सत्गुर्ण उसनू वेख के मुस्कराये ते कहन लगे पाई मर्दान्या इस पहाड़ी उत्ते कुटिया है जिस विच वली कंदारी नादा एक दर्वेश रंदा है जे तु ओदे कोल जाएं तब पाणी मिल सकता है इस इलाके विच बस एक ओदा खुई पाणी नाल परिया होया है होर किते वी पाणी नहीं ते फीरम मी मैं बैचैन हो रहा सा ए जानन लई कि मर्दान्या नू पाणी मिल दाए के नहीं मर्दान्या नू प्यास डाड़ी लगी होई सी सुन्तिया सार पहाडी वाल दोड पया गड़कदी दोपैर उप्रो प्यास उप्रो पहाडी दसफर सा हो सा पसीन नो पसीन ना होया मर्दान्या बड़ी मुश्कल नाल उत्थे पुच्चा वलीकंदारी नू सिलाम करके उसने पाणी लई बेंती किती वली कंदारी ने खुवल इशारा कीता जदो मर्दाना खुवल जान लगा वली कंदारी दे मन विच कुछ आया ते उसने मर्दाने तो पुछिया पढ़े लोग तु कित्थो आयाएं मर्दाने ने कहा मैं नानक पीर दा साथी हाँ असी तुर्दे एदर आ निकले हा मैंनू प्यास दाड़ी लगी सी ते हेठां की ते पाणी नहीं बाबे नानक दाना सुनके वली कंदारी नू डड़ा करोध आ गया ते उसने मर्दाने नू अपणी कुटिया विच्चो उंज दा उंज बाहर कड दित्ता ठक्या हारया मर्दाना हेठां बाबे नानक कोल आ के फर्याती होया बाबे ने उस तो साई विध्या सोनी तिल मुस्करा पए मर्दाने आ तु एक बार फिर जा बाबे नानक ने मर्दाने नू सला दित्ती इस वार तु निमर्ता नाल चुक्या दिल लेके जा कहीं मैं नानक दर्वेश दा साथी हाँ मर्दान्यनु प्यास डाड़ी लगगी सी पाणी होर कीते नहीं सी खापदा, क्रिजदा, शेकायता करदा फिर उपरवाल तुर्पया पर पाणी वलीकंदारी ने फिर वी न दिता मैं इक काफर दे साथी नो पाणी दे चूली नहीं दे आंगा वलीकंदारी ने उसनो फिर उंज दा उंज मोड दिता जदो मर्दान्या इस वार हेठा आया ता उस दा बुरा हाल सी उस दे होठा ते पेपड़ी जम्मी होई सी मूँ ते त्रेलिया छुट रहिया सन इन जज जापता सी मर्दान्या बस कड़ी है की पल है पापे नानक ने सारी गल सुनी ते मर्दान्या नो ताननी रमकार कहके एक वार फिर वलीकंदारी कोल जान लई केहा हुकम दा बदा मर्दान्या तुर पया पर उसनु पता सी कि उस दी जान रस्ते विच ही किते निकल जावेगी मर्दान्या तीजी वार पहाडी दी चोटी ते वलीकंदारी दे चर्ना विच चाटी का पर क्रोध विच बल रहे फकीर ने उस्ती बेंती नू इस वार वी ठुकरा दिता नानक अपने आपनू पी रख वोंदा है ता अपने मुरीद नू पानी दक उट वी नहीं पिला सकता वली कंदारी ने लख लख सुनावता सुनाईया मर्दान ना इस वार जदो हेठा पुझा प्यास विच बेहाल बाबे नानक दे चरना विच पुझा ते बिहोश हो गया कुर नानक ने मर्दाने दी कांड ते हाथ फेरिया उसनू होसला दित्ता ते जदो मर्दान्ये ने आख खोली, बापे ने उन्नु सामने एक पत्थर पुटन लए किया मर्दान्ये ने पत्थर पुटिया, ते हेठो पाणी दा चर्ना फोट निकलिया जिवे नहर पाणी दी वगल लाग गई, ते वेखदियां वेखदियां चवी पासी, पाणी ही पाणी हो गया इतने विच वलीकंदारी नू पाणी दी लोड पै, खुवीच वेखे ता पाणी दी कसिपवी नई सी वली कंदारी नू डाटा अस्चर्ज होया ते हेट पहाडी दे कदमा विच कठे वागरे सन चश्मे फुटे होय सन धूर बहुत धूर एककर हेट वली कंदारी ने वेख्या बापा नानक ते उस्ते साथ थी बैठे सन गुस्से विच आके वली ने चटान दे टुकडे नू अपड़े पूरे जोर नाल उत्तो रेड़िया इंच पहाडी दी पहाडी नू अपड़े वाल रड़ दी ओंदी वेख्या चिला उठिया बापे नानक ने नर्मे नाल मरदाने नू तन निरंकार कहन लई किया ते जदो पहाडी दा टुकडा बापे दे सिर को लाया गुरु नानक ने उसनू हाथ देके अपने पंजे नाल रोक लेया हसन अपडाल विच जिस्ता ना हुन पंजा साहिब है अजे तीक पहाडी दे टुकडे दे बापे दा पंजा लगया होया है मैंनू ए साखी डाड़ी चंगी लाग रही सी पर जदो मैं ए हाथ नल पहाडी रोकड़ वाली गल सुनी ता मेरे मूदा स्वाद फिक्का हो गया एक इस तरह हो सकता सी कोई आदमी पहाडी नो किस तरह रोक सकता है पहाडी विच अजे तीक पापे नानकता पंजा लगया होया है मैंनू सरा इतबार ना ओंदा बाद विच किसे ने खून दिता होना है मैं अपनी मा नाल कितना अचिर बहस करता रहा मैं एते मान सकता सा कि पत्थर हेठो पाणी फुटावे साइंस ने कई तरीके कड़े हन जिस नाल जिस था पाणी होवे उस ता पता लगाया जा सकता है पर एक इनसान दा रीडी आ रह पहाडी नू रोक लेना मैं ए नहीं मन सकता सा मैं नहीं मन दा सा ते मेरी मां मेरे मूँ वाल वेख के चुप हो गई कोई रीडी आ रही पहाडी नू कि में रोक सकता है मैंनू जदो वे इस साखी ख्याल ओंदा मैं फिक की जई हासी हास दिन्दा कई वार गुर्द्वारे पहाडी नू पंचे नौ रोकंड वाली गल ते मैं हमेशा सिर्मारता रहन दा ए गाल मैं थो नहीं मननी जा सकती सै एक वार ए साखी सानू स्कूल विज सुनाई गई पहाडी नू पंचे नौ रोकंड वाले हिस्से ते मैं अपने उस्ताद наाल बैसन लाग पया करनी वाले ञट्बार कहते हैं एक किमे कोई रोक सकता है मेरा जी चौन्दा मैं जोर जोर दी चीक के कहा बहुत दिन नहीं सन गुजडे की अशी सुनेया बंजा साहिब साक्का हो गया उन्हा दिना बिच साक्के बड़े हुंदे सान जदो भी साक्का हुंदा मैं समझ लेंदा आज रोटी नहीं पकेगी ते रात नू पुंजे सोना पवेगा पर ये साक्का हुंदा किये ये मैंनू नहीं सी पता साड़ा पिंड पंजा साहिब तो जादा दूर नहीं सी जदो इस साख्ये दी खबर आई मेरी माں पज़ा साहिब तूर पही नाल ही मैसा मैठोनिक की पैंड सी पज़ा साइब तर सारा रस्ता मेरी माँ दी अखनी सुखि असी हैरान सा इसा का हुंदा की है ते जदो पज़ा साहिब पुझे असी एक अजीब ही कहाणी सुनी दूर की ते एक शहर विच फ्रमगी निन्य हथे हिंदुस्तानिया ते गोडी चला के कई लोका नू मार सुट्टिया सी मरन वालया विच नोजवान भी सन, बुड़े भी सन, औरता भी सन, बच्चे भी सन ते जिडे बाकी रह गए और नू गड़ी विच पाके किसे होर शैर दी जेल विच पेज़या जा रहा सी कैदी पुखे सन, प्यास से सन, ते हुकम ए सी कि गड़ी नू रस्ते विच किते वी ठहराया न जावे जदो पंजा साहिब एक खबर पुझी, जिस किसे ने सुनया लोका नू चोही कपड़ी अग लग गए पंजा साहिब, जिथे बाबा नानक नी आप मरदानी दी प्यास कुझाई सी और शहर तो गड़ी दी गड़ी परी प्यासया दी लांग जाए, पुख्या दी लांग जाए, मजलुमा दी लांग जाए, एक कीमे हो सकता सी ते फैसला ए होया कि गड़ी नू रोक्या जाएगा स्टेशन मास्टर नू अरजी पाई गई, टेलीफोन ना खड़कियां तारा गईयां परफरंगी दा हुकम सी, गड़ी रस्ते विच किते नई खड़ी किती जाएगी ते गड़ी विच आजादी दे प्रवाने देश पक्त हिंदी पुखे सन, उनलाई पाणी दा कोई प्रवंद नई सी, उनलाई रोटी दा कोई इंतजाम नई सी, कि गड़ी ने पंजा साहिब नई रुखना सी पर पंजा साहिब दी लोकां दा फैसला इए अटालसी कि गड़ी नू जरूर रोक लेना है, ते शेहर वासिया ने स्टेशन उट्टे रोटियां दे, खीरां दे, पूडियां दे, दाला दे, टेर ला दिते पर गड़ी ते एक हनेरी दी तरह आवेगी, तेक तुफान दी तरह निकल जावेगी, उसनू किवे रोक जावे, ते मेरी मा दी सहेली ने सानू दस्या, उस था पटड़ी ते पहले ओ लेट्टे मेरे बच्चेयां दे पिता, फिर उना दे नाल, उना दे होर साथी लेट गए, उना तो वाद असी पतनियां फिर साड़े बच्चे ते फिर गड़ी आई, दूरो चीख दी होई, चिचलांदी होई, सेटियां दे सेटियां मार दी होई अजे दूर ही सी, की मठी पै गई, पर रेल सी, खलोंद्या खलोंद्या ही खलोंदी, मैं वेख रही साँ पहिए उना दी च्छाती ते चड़ गए, फिर उना दी नाल दी च्छाती ते, फिर मैं अख्खा मीट लेएं मैं अख्खा खोलियां ता मेरे सिर उत्ते गड़ी खलोती सी, मेरे नाल तड़क रही या च्छाती या विच्छों, तान निरमकार दी अवाज आ रही सी ते फिर मेरे वेख्थियां लाशा टुकडे टुकडे हो गईया मैं अपनी अख्खी लहुदी वागदी होई नदी नुवेख्या वागदी वागदी कितने ही दूर एक पक्के बने नाले देपुल तक चली गई ति मैं हक्का भक्का सा मैं थो एक बोलना बोलिया गया, सारा दिन मैं पाणी दा कुट ना पी सक्या शामी जदो सी वापस आ रहे सा रस्ते विच मेरी मा ने छोटी पयां नू पंजा साहिव दी साखी सनोणी शुरू कर दिती कि वे बाबा नानक मरदाने नाल इस पास से आए कि वे मरदाने नू प्यास लगी कि में बापे नी वली कंदारी कुल मर्दाने नू पाणी लई पेजिया कि में वली कंदारी ने तिन वार मर्दाने नू निराश वापस कार दिता कि में बापे नानक ने मर्दाने नू एक पत्थर पुटल लेकिया कि में हेठो पाणी दा चश्मा फुट पया ते वली कंदारी दे खुद सारा पाणी हेठा खिचया होया आ गया फिर किवे मर्दाना कबराया पर बापे ने तन निरंकार क्या के अपने हाथ नाल पहाड दे टुकडे नू ठल लेया पर पहाड नू कोई किवे रोक सकता है मेरी छोटी पैनने सुंदे शुंदे चट मा अनू टोक्या क्यों नी कोई रोक सकता मैं विच्चो बोल पे या हनेरी वांग उटदी होई ट्रें नू चे रोक्या जा सकता है ते पहाड दे टुकडे नू क्यों नी कोई रोक सकता ते फिर मेरिया अक्खा विच्चो छाम छाम अत्रूवकन लाग पए करनी वाले उना लई जिन्ना ने अपनी जान ते खेड के नारुकन वाली ट्रेन नू रोक लेया सी अपने पुखे पाने देश्वासियानू रोटी खवाई सी पानी पहुचाया सी तन्वाद